सऊदी अरबिया के रेगिस्तान के बीचों बीच पत्थरों के बड़े बड़े पहाड़ मौजूद हैं। इन पहाड़ों की खास बात यह है कि इन पर मुख्तलिफ जानवरों के स्कल्पचर्स बड़ी महारत से बनाए गए थे। ये स्कल्पचर्स आखिर इस वीराने में बनाए किसने थे? जब इस पर मजीद तहकीक की गई तो हैरत अंगेज तौर पर वो कुछ जानने को मिला जो आज से पहले किसी को भी मालूम नहीं था। इरशाद इन्फो के वीडियोज़ में एक बार फिर से खुशामदीद। नाजरीन, एंशिएंट सिविलाइजेशन के बारे में जानना या इनके आर्टिफैक्ट्स तलाश करना बेशक काफ़ी रिस्की और मुश्किल तरीन काम होता है, लेकिन जब कोई अनोखी चीज़ मिल जाती है तो यहाँ मामला ख़त्म नहीं होता, बल्कि यहाँ से नए सवालों का सिलसिला शुरू हो जाता है। ऐसे सवाल जिनके जवाब तलाश करने में या तो कई सदियाँ गुजर जाती हैं या फिर इनका जवाब मिल ही नहीं पाता। आज आप 4 ऐसी डिस्कवरीज के बारे में जानेंगे जो डिस्कवर होने के बाद आज तक मिस्ट्री बनी हुई हैं। तो आइए शुरू करते हैं। नंबर 4, एंशिएंट क्लॉक। आजकल के मॉडर्न दौर में टाइम का जानना बिल्कुल भी मुश्किल नहीं रहा। रेस्ट वॉचेस से लेकर मोबाइल फोन्स तक बेशुमार ऐसे गैजेट्स मौजूद हैं जिसमें बिल्कुल परफेक्ट टाइम देखा जा सकता है। लेकिन क्या आपने कभी सोचा है कि कदीम ज़माने में लोग टाइम कैसे जाना करते थे? एंशिएंट रोम के एक तबाहशुदा शहर हरकुलियम से लोगों को दुनिया की सबसे पुरानी वॉच मिली थी। ये शहर आज से करीबन 1950 साल पहले माउंट वेसुवियस से निकलने वाले लावे की वजह से जलकर राख हो गया था। इस वाक़ये के हज़ारों साल बाद वोल्केनिक ऐश के अंदर दबे हुए मलबे में से लोगों को एक अजीब व गरीब लोहे से तराशा हुआ टुकड़ा मिला। इसकी साइज़ इतनी छोटी थी कि ये आराम से पॉकेट में भी फिट आ सकता था। पहले तो किसी को भी इसका मकसद समझ नहीं आया, लेकिन फिर कई सालों के बाद रोमन आर्कियोलॉजिस्ट ने इसका असल मकसद ढूंढ ही लिया। 3D मॉडल से ये बात साबित हो गई कि ये इस दौर की वॉच हुआ करती थी जिससे बासानी दिन के वक्त का अंदाज़ा लगाया जा सकता था। लेकिन सवाल ये है कि ये अजीब व गरीब दिखने वाली ये चीज़ आखिर टाइम कैसे दिखाती थी? साइंसदानों का मानना है कि बगैर ट्रेनिंग के इसको ऑपरेट करना खासा मुश्किल है। सबसे पहले इसको किसी चीज़ से ऐसे लटकाया जाता था कि सूरज इसके लेफ्ट साइड पे आए। इसमें ये स्क्वायर जो आप देख रहे हैं, ये एक स्क्वायर आधे घंटे को शो करता है। सुबह के वक्त जब इस डंडी का शेडो सबसे राइट वाले स्क्वायर पे आएगा, इसका मतलब होगा कि अभी सुबह के 9 बजे हैं। इसी तरह जब सूरज बिल्कुल पीक पे आ जाता है तब ये शेडो सबसे नीचे वाले ब्लॉक पे आता है, जिसका मतलब है कि अब दिन के 12 बज चुके हैं। 12 बजे के बाद अगर टाइम देखना हो तो इसकी डायरेक्शन दोबारा सेट करना पड़ती थी, क्योंकि अब सूरज इसके लेफ्ट पे नहीं बल्कि बैक पे जा चुका होगा। 12 से 3 और फिर 3 से शाम के 6 बजे तक ये बिल्कुल परफेक्ट टाइम दिखाता था। एक्सपर्ट्स का मानना है कि इस दौर में लोगों को मिनट्स की ज़रूरत नहीं हुआ करती थी, बस इनके लिए ये जानना काफ़ी था कि सूरज ढलने में कितना वक्त बचा है। और ये एंशिएंट सनडायल से जानना काफ़ी ज़्यादा आसान हो चुका था, जो शायद इस दौर का एक मॉडर्न गैजेट हुआ करता था। नंबर 3, हंटेड आइलैंड। स्वीडन के साहिल समंदर से 13 किलोमीटर दूर एक ऐसा आइलैंड मौजूद है जहां के बारे में कई खौफनाक कहानियां बताई जाती हैं। ब्लैनफन के नाम से पहचाने जाने वाले इस आइलैंड पर कुछ तो है जिसकी वजह यहां कोई इंसान अकेला जाने की हिम्मत नहीं करता। पिछले हज़ारों सालों से इस आइलैंड के बारे में मशहूर है कि यहाँ ऐसी अनदेखी ताकतें बसती हैं जो इंसान को बर्दाश्त नहीं करती। लोगों ने यहाँ पत्थरों के अजीब पैटर्न भी पड़े देखे हैं, जिससे अंदाज़ा लगाया जाता है कि शायद यहाँ किसी दौर में कोई रस्में की जाती हों या हो सकता है अब भी की जाती हों। फिलहाल तो ये आइलैंड पूरी तरह से खाली है, लेकिन आसपास के लोकल्स का मानना है कि जिन लोगों ने इन पत्थरों को अपनी जगह से हटाने की कोशिश की थी, इनको भारी नुकसान का सामना करना पड़ा। 2014 में आर्कियोलॉजिस्ट की एक टीम ने इस आइलैंड का दौरा किया और मुख्तलिफ टेस्ट करने के बाद जो रिजल्ट सामने आया वो वाकई काफ़ी ज़्यादा हैरानकुन था। जी हाँ, इन पत्थरों के अलावा यहाँ 2 गारें भी हैं जहाँ काफ़ी कुछ अबनॉर्मल देखा गया। एक गार के अंदर पत्थरों से बना हुआ एक स्टेज भी देखा गया जहाँ शायद कोई ख़ास इंसान खड़ा होकर कुछ परफॉर्म करता होगा। यहाँ बोन फायर की ऐश और पत्थर से बना एक ऐसा हथौड़ा भी देखा गया जो अंदर से खोखला था। दूसरी गार में पत्थर से बनी एक टेबल भी देखी गई जिस पर समुद्री सेल की कई हड्डियाँ बिखरी पड़ी थी। इन हड्डियों और बोन फायर ऐश की जब रेडियो कार्बन डेटिंग की गई तो एक और दिलचस्प हकीकत खुलकर सामने आ गई। कार्बन डेटिंग के रिजल्ट से मालूम पड़ा कि आज से 9000 साल पहले यहाँ इंसान बसा करते थे, लेकिन वो सब इन चीज़ों को क्यों और किस मकसद के लिए इस्तेमाल करते थे ये जानना काफ़ी ज़्यादा मुश्किल है। आज भी स्वीडन के आइलैंड में खौफ की सज़ा पाई जाती है और यहाँ जाने वाले लोग बिना किसी पत्थर को हिलाए रात होने से पहले यहाँ से निकलने की करते हैं। नंबर 2, वॉर्ड बी। इंडिया की केरला स्टेट में वाक़या यह है गोल्डन टेम्पल या फिर पद्मनाभ स्वामी मंदिर।
یہ مندر آج سے قریباً 1400 سال پہلے بنایا گیا، لیکن اس کی سجاوٹ ٹرین کور کے بادشاہوں کے دور میں آج سے 450 سال پہلے کی گئی تھی۔ اس مندر کی خاص بات یہ ہے کہ اس میں 5 ایسے خفیہ کمرے بنے ہوئے ہیں جن کو کئی صدیوں سے نہیں کھولا گیا، کیونکہ لوگوں کا ماننا ہے کہ ان سیکرٹ کمروں کو کھولنا خطرے سے خالی نہیں۔ 2011 میں ایک ریٹائرڈ IPS افسر نے انڈین سپریم کورٹ میں اس مندر کے خفیہ کمروں کو کھولنے کے لیے پٹیشن داخل کی۔ ان 5 کمروں کو A, B, C, D اور E کے نام دے دیے گئے اور سپریم کورٹ کے حکم پر ان دروازوں کو کھولنے کا عمل شروع کر دیا گیا۔ ان 5 کمروں میں سے ایک کمرے کے باہر انتہائی خوفناک کوبرا بنا ہوا ہے اور اس کو وارڈ B کا نام دے دیا گیا۔ یہ دروازے بھاری لوہے سے بنے ہیں جن کو کھولنا کافی زیادہ مشکل تھا، لیکن بہرحال جب 5 میں سے 4 کمروں کے دروازے کھولے گئے تو اس کے اندر جو کچھ موجود تھا وہ کسی کے وہم و گمان میں بھی نہیں تھا۔ چاروں کمرے بے شمار خزانوں سے بھرے پڑے تھے، جس میں سونے کے سکے، ڈائمنڈز، قیمتی پتھر اور بھاری سونے کے نیکلس بھی شامل تھے۔ اتنا زیادہ خزانہ آج سے پہلے کہیں سے بھی برآمد نہیں ہوا۔ 5واں کمرہ جس کو وارڈ B کا نام دیا گیا تھا، وہ لاکھ کوشش کرنے کے باوجود بھی کسی سے نہیں کھل پایا۔ لوگوں کا ماننا ہے کہ 1930 میں لٹیروں کے ایک گروپ نے بھی وارڈ B کو کھولنے کی کوشش کی تھی، لیکن اچانک ان پر کئی کوبرا حملہ آور ہو گئے۔ یہ سانپ کہاں سے آئے تھے یہ کسی کو بھی معلوم نہیں۔ ان 4 کمروں کے دروازوں کو کھولے 1 مہینہ گزر چکا تھا اور وارڈ B کو کھولنے کے لیے ایکسپرٹس ارینج کیے جا رہے تھے، لیکن تب یہ ایک واقعہ ہوا جس نے سب کو ہلا کر رکھ دیا۔ ریٹائرڈ IPS افسر جس نے ان کمروں کی جانچ کے لیے پٹیشن داخل کی تھی، ان کی اچانک موت واقع ہو گئی۔ نہ صرف اتنا بلکہ سپریم کورٹ کی طرف سے بنائی گئی اس ٹیم کے ایک اور شخص کی ماں بھی اچانک ہی چل بسی۔ یہ واقعات دیکھ کر سارے لوگ گھبرا گئے اور وارڈ B کو کھولنے کا ارادہ آخرکار ان کو بدلنا پڑا۔ پچھلی کئی صدیوں سے اس مندر کا یہ پراسرار وارڈ B تاحال بند پڑا ہے اور اس کے اندر کیا کچھ موجود ہے یہ کسی کو بھی معلوم نہیں۔ اور اب نمبر 1، کیمل کارونگز۔ یہ بات اتنی پرانی نہیں ہے جب 2018 میں سعودی عربیہ کے ڈیزرٹ کے بیچوں بیچ پتھروں کے بڑے بڑے پہاڑوں پر لوگوں کو اونٹ کے کارونگ دیکھنے کو ملی۔ جانوروں کے ان اسکلپچرز کو انتہائی مہارت سے پتھروں کو کاٹ کاٹ کر بنایا گیا تھا۔ کئی سالوں تک ریت کے بڑے بڑے ٹیلے ان پہاڑوں پر پردہ ڈالے ہوئے تھے، لیکن وقت کے ساتھ جب سینڈ ڈیونز نے اپنی جگہ بدلی تب یہ حیران کن منظر بے نقاب ہوا۔ ابھی تک ان بڑے بڑے اسکلپچرز کا کوئی مقصد تو ظاہر نہیں ہو سکا، لیکن ریسرچرز کا ماننا ہے کہ شاید یہ کسی دور کے خانہ بدوش قبیلوں کا کوئی خاص میٹنگ پوائنٹ ہوا کرتا تھا، کیونکہ یہاں سے کوئی آرگینک مٹیریل نہیں مل پایا۔ اسی وجہ سے یہ جاننا کافی مشکل ہو رہا تھا کہ آخر یہ شاہکار کب اور کیوں بنایا گیا تھا۔ پتھروں کے ایروجن پیٹرن سے یہ اندازہ لگایا گیا کہ یہ کیمل اسکلپچرز آج سے قریباً 7 سے 8 ہزار سال پرانے ہیں۔ اس نئی تحقیق نے ایکسپرٹس کو مزید سوالوں میں الجھا کر رکھ دیا، کیونکہ جیولوجسٹ کے مطابق یہ ڈیزرٹ 7,000 سال پہلے ڈیزرٹ ہی نہیں ہوتا تھا۔ یعنی یہ پہاڑ جو ابھی کافی زیادہ ریت کے اندر دسے ہوئے ہیں، جب یہ ریت نہیں ہوا کرتی تھی تو ظاہر ہے یہ پہاڑ بھی کافی زیادہ اونچے تھے۔ تو آخر اتنی زیادہ ہائٹ پر جا کر اتنی محنت سے یہ کام کیسے انجام دیا ہوگا؟ یہ سوال ابھی تک ریسرچرز کے لیے ایک پہیلی بنا ہوا ہے۔ امید ہے ارشاد انفو کی یہ ویڈیو آپ لوگ بھرپور لائک اور شیئر کریں گے۔ آپ لوگوں کے پیارے کمنٹس کا بے حد شکریہ۔ ملتے ہیں اگلی شاندار ویڈیو میں۔